बोले, रे फौजी भाई ने लिखी चिट्ठी पत्नी की याद में, लेके डाकिया लेट गांव में आया था, अर के चिट्ठी तै पहला वो फौजी भाई शहीद हो तिरंगे में लपट घरां आया था। कुछ दिन बाद वा चिट्ठी आई, पत्नी ने खोली तो फौजी भाई ने के लिख्या था उसके अंदर, सुनियो भाई। यूं तो तेरे इश्क पर मेरी जिंदगी भी कुर्बान है, यूं तो तेरे इश्क पर मेरी जिंदगी भी कुर्बान है, अर माफ कर दिए मन्ने मेरी अर्धांगनी, मेरे खातर धरती माँ सब तै पहला मेरी जान है। फिर परिवार खातर के लिख्या भाई, माँ खातर, माँ मैं तेरा बेटा, माँ मैं तेरा बेटा भी युद्ध में घायल होया है, देख तेरे बेटे की वीरता दुश्मन भी कायर होया है। युद्ध करते करते जिस खून से मैं लाल हो रहा हूँ, उसी खून से माँ मैं तुझे ये चिट्ठी आखिरी लिख रहा हूँ। युद्ध है भयंकर माँ, युद्ध है भयंकर माँ, ना मैं पीछे हटा हूँ, अपनी माँ तै दी शपथ आज मैं पूरी कर रहा हूँ। एक गोली मेरी छाती में कुछ देर पहला लागी है, अर माँ तेरे तै कसम दी थी मन्ने, आज वा पूरी करी है। दुश्मन भी बोल पड़्या, बोले, रे दुश्मन भी बोल पड़्या, जब जवान यो शहीद होया था, कोई आम फौजी कोन्या मेरे भाई, किसे शेरनी माँ की कोख तै शेर पैदा होया था। नू ना सोचिए माँ मैं चैन की नींद सो जाऊंगा, दोबारा तेरी कोख तै जन्म लेके ना तेरा बेटा बन के आऊंगा। दो बोल पिता के लिए लिखे भाई। बोला, रे वो पिता के खुशनसीब और के बदनसीब है जो अपने बेटे की अर्थी ने कंधा देवे है। बोला, रे वो पिता के खुशनसीब और के बदनसीब है जो अपने बेटे की अर्थी ने कंधा देवे है। अर इतना दुख दर्द कोई नहीं सह सकता रे मेरे भाई, जितना एक पिता सहवे है। जितनी भारी लागे है शेषनाग ने धरती, सुनियो भाई, बोला, रे जितनी भारी लागे है शेषनाग ने धरती, उतनी भारी लागी थी रे जब एक पिता ने ठाई अपने बेटे की अर्थी। फिर बेटा बाप तै बोल्या, बोला, बाबू मैं तो तन्ने बचपन में खूब दुखी करया करता अर घणा दुख दर्द तेरे तै दिया था। बैठा अपने कांधा पर तन्ने सारी दुनिया, सारा आसमान मेरे तै दिखाया था। बाबू तू सदा कहा करता, बेटा तन्ने इसका ऋण चुकाना पड़ेगा, अर एक दिन बेटा तन्ने अपने कंधा पर अपना बाबू लेके जाना पड़ेगा। एक बाबू अपने कंधा तै बोझ कम करण ना पाया, अर बेटा बोल्या, माफ कर दिया बाबू, मैं तेरा यो फर्ज ना भाणा पाया। बाबू का सवाल बेटे ने भीतर भीतर खा रहा है। अरे भीतरला पाट के आएगा रे, आज बेटा अपने बाबू के कांधा पर जा रहा है। एक बड्डे भाई के लिए लिख्या, युद्ध मेरा जारी था, बोले, रे युद्ध मेरा जारी था, इसा लाग्या मेरी किस्मत सी रूठ गई, अर दुश्मन की गोली आके मेरे भीतरले में लागी मेरे भाई, अर मेरी एक बाजू सी टूट गई। रुक्या कोन्या मैं, बोले, रे रुक्या कोन्या मैं, मन्ने फेर भी गोली चलाई है, अर सच बताऊं तो बड्डे भाई, तेरी घणी याद आई है। मैं तन्ने अपनी बांह तै आकाश नहीं दे सकता इब। बोले, रे मैं तन्ने अपनी बांह तै आकाश नहीं दे सकता इब, लौट के मैं उल्टा आऊंगा। अर तू विश्वास रखिए छोटे भाई मेरे पे, मैं अंतिम सांस तक लड़ूंगा, डरूंगा नहीं, शहीद हो जाऊंगा। उसकी एक छोटी बाहण थी भाई, छोटी बाहण खातर के लिख्या, बोले, रे सारी जिम्मेदारी तेरे पे है मेरे भाई, सारी जिम्मेदारी तेरे पे है मेरे भाई, तन्ने अपनी बाहण का ख्याल रखना है, अर जित भी जरूरत हो उसने तेरी, तन्ने सब तै पहला अपनी बाहण का सम्मान करना है। जद भी मेरी याद आवे बेबे, बोले, रे जद भी मेरी याद आवे बेबे ने, तो वा रोवे तो उसने चुप करा दिए, अर रक्षाबंधन ने मेरे नाम की राखी तू अपनी कलाई पे बंधवा दिए। अर मानो उसते घणी दूर हो गया, बोले, रे मानो उसते घणी दूर हो गया, मेरी याद उसने घणी रोवावेगी। पर एक बात कह दिए मेरी बेबे ने, जित भी जरूरत पड़ेगी ना, अपने भाई ने सब तै पहला आगे खड़ी पाओगी। आखिरी सांस। दो बोल उसकी पत्नी के लिए भाई। बोले, रे आखिरी सांस चले मेरी अर्धांगनी। अर्धांगनी वो अपनी पत्नी को बोलता है भाई, क्योंकि अर्धांगनी जो पत्नी होती है वो अपने पति के आधे हिस्से का हिस्सेदार होती है। बोले, रे आखिरी सांस चले मेरी अर्धांगनी, आज मैं तेरे तै कुछ कह रहा हूँ, अरे बेरा है मुश्किल है देना, पर फिर भी आज मैं तेरे तै करड़ी छाती करके कह रहा हूँ। अमर सौभाग्य की बिंदिया, बोला, रे अमर सौभाग्य की बिंदिया सदा लगाना, हाथ में चूड़ी पहरिए, पैरां में मेहंदी लगाइए, अर तू विधवा कोनी, एक अमर बलिदान की अर्धांगनी है, अपनी जिंदगी खुशी खुशी बिताइए, खुशी खुशी बिताइए।